जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर अपन चैनल सुषमा भारती सीजी ब्लॉग में। तो संगवारी हो, कैसे हो आप मन हा? आशा करता हूँ आप मन हा स्वस्थ हो, मस्त हो। मैं भी स्वस्थ हूँ और मस्त हूँ, और यही मंगल कामना के साथ आज के ब्लॉग की शुरुआत करता हूँ संगवारी। तो संगवारी हो, जो मन हा मोर ब्लॉग में नया हा, वो मन मोर चैनल ला सब्सक्राइब कर दू, लाइक करू, शेयर करू। तो चलो आज के ब्लॉग की शुरुआत करथन। संगवारी हो, अभी मैं हा दोपहर के खाना पीना बनात हव मैं हा। तो मैं हा बनात हव, तो संगवारी हो, मैं हा बनाए हव सोयाबीन के कड़ी। दोपहर के खाना चावल बन चुके है और ये बना हो सोयाबीन के बड़ी बना हो। अभी कोई खाए नहीं है, अभी ठीक है। तो चलो आप मन हा ब्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, अभी पूरा एक बदली कर दे है, धूप निकरे है, देख सकते हो आप मन हा। तो संगवारी हो, चलो मेन पॉइंट में आथन। तो संगवारी हो, आज के ब्लॉग में मैं बताहूँ कि मोर पूरा नाम का है, मोर फैमिली में कौन कौन है और मैं कौन से गांव में रहता हूँ और मोर जाति कौन सा है, ये सब की जानकारी मैं आज आप मन ल देहूँ। तो चलो ब्लॉग की शुरुआत है। तो सबसे पहले मैं बताता हूँ कि मोर नाम है सुषमा कोसरे। आप मन मोर आईडी में देखे हो कि मोर नाम सुषमा भारती है। तो संगवारी हो, मोर नाम भारती सरनेम मोर शादी से पहले रहिस हे। तो मोला बहुत अच्छा लगे शुरू से कि मोर भारती सरनेम ही पसंद रहिस हे। तो एकर वजह से मैं अपन आईडी ला सुषमा भारती के ही नाम से मैं बनाए हव। और जो कि मोर तो संगवारी हो, शादी के बाद मोर सरनेम कोसरे है, तो मोर पूरा नाम सुषमा कोसरे है। तो संगवारी हो, ये तरीके से पहला जवाब। और दूसरा जवाब, मोर जाति कौन सा है? तो संगवारी हो, आप मन ला मोर सरनेम से ही पता चलत होही कि कोसरे। तो मोर सरनेम से आप मन ला पता चलत होही कि मोर जाति कौन सा है। तो संगवारी हो, हाँ, मोर जाति है सतनामी। मैं सतनाम कास्ट के हरव मैं हा। आप मन हा, मोर सब्सक्राइबर मन हा कौन कौन सतनामी कास्ट के हरव, जरूर बताहू कमेंट करके। और जय सतनाम जरूर लिखू कमेंट में। तो संगवारी हो, अब आथन नेक्स्ट पॉइंट पे, मोर गांव कौन सा है? तो संगवारी हो, मोर गांव के नाम है महका कला, जो कि उतई से 5 किलोमीटर अंदर पड़थे और पोस्ट पड़थे पहंडोर। तो संगवारी हो, मोर गांव महका कला हरे, जो कि मैं रहता हूँ जहाँ मोर ससुराल। तो संगवारी हो, आप मन हा जो मोर सब्सक्राइबर है उतई क्षेत्र के अंतर्गत आत होही, तो आप मन हा बताहू, आप मन हा कमेंट करहू जरूर। तो अपन अपन गांव के नाम कमेंट करहू। तो संगवारी हो, आज के ब्लॉग वीडियो के आखिरी पॉइंट पे आथन, मोर फैमिली में कौन कौन है। तो संगवारी हो, मोर फैमिली में है सास ससुर और मिस्टर जी और मैं, मतलब हमन चार हमन। तो संगवारी हो, आप मन के सभी सवाल के जवाब आप मन ला ये ब्लॉग में मिल गई होही। उम्मीद करता हूँ आप मन ला आज के ब्लॉग हा पसंद आइस होही। तो ज़्यादा से ज़्यादा लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। जे मन हा मोला पहली बार देखत हो, ओमन हा मोर चैनल ला सब्सक्राइब करो। तो संगवारी हो, मिलथन हमन नेक्स्ट वीडियो में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।